हुणो, घरूं निकल तो गया, अब कठीने जाओ, कोई ठा नी पड़े, कोई रस्तो ही कोई दिखे। अरे गेली, क्यों होच करे? रोम जी हैंग व्यवस्था करी। अरे के नी, रोम जी श्वास दीदी है तो चुगो ही दई रे दई, तू होच मत करी तो। मारो जीव तो यूं दुखीजे है कि भाई हाथे रोम जी खोटी नी करे। ओ रोम जी, मारे भाई हाथे कोई खोटो मत करजो। वो है जेड़ो ही है, मारो भाई है। गेली, तू रो मत अबे, घणो ही कमाओ ने घणो ही वई अपोरे। ओ, मने इतो चिंता कोनी हो, गिया तो गिया, कोनी अपोरे कर्मों में लिख्योड़ा तो नी मिले। के नी, जतरो किस्मत में लिख्योड़ो है, वितो ही मिले है। अबे वा अपोरे कर्मों में इस कोनी, लारले जन्मों रा अपोरे इस कर्म खोटा वई, वही होचू। बाकी मारो तो जीव यूं दुखीजे है कि थे थोरे भाई ने भाई, भाई केता, आज थोरे भाई एड़ो कीधो थोरे हाथे, जड़े थोरे कालजो कितो फाड़तो वई, मारो तो ओ होच होच ने जीव दुखीजे है। किनो ही भाई एड़ो कोनी करे भाई, एड़ो कोनी करे। तू चुप रे। अरे ओ पिंटियो कठे गयो? हैं? अपोरे लारे लारे तो हाल रियो तो, मैं के लारे लारे हालो, बार लारे रह गयो, मैं के हाथा हाथा हाल बेटा, वो वेरे कठे गयो? ओ राम जी, घर चीनियो, जगह चीनी, मारो छोरो, मारो छोरो मने लाद जाओ, मारो छोरो कठे ने गयो? राम जी, इतनी परीक्षा मत लो राम जी, मारो छोरो मने मिल जाओ, मारो छोरो कठे ने गयो राम जी? मम्मी, मैं अठीने हूँ। बेटा, तने हाथे हाथे हालर गयो, तू कठे दौड़ गयो? हैं? तने ठा नी पड़े? मने कितनी फिकर वे री थी। माँ, तू इस तो मने हिकायो कि मदद करनी चीजे। मैं नो दादी सा री मदद कराने गयो तो। बेटा, तू घणा बढ़िया संस्कार दीधा थारे छोरा ने। आज थारो छोरो मारी जान बचा ली। माँ, अपो हाथे हाथे हाल रिया था नी, तो मैं एकदम साइड में देख्यो नी, तो दादी सा रे लारे नी एक पागल सांड आ रियो तो, दादी सा आगे आगे हाल रिया था, इन्होंने ध्यान नी, जणु पछे मैं पहला दौड़े ने गयो, ने नी दादी सा ने साइड में लीधा, जणु माँ मैं तने केने नी गयो, मने माफ कर दे। ओ मारो बेटो, तू ही थार बापा ज्यू है, घणो ही भलो करे मिनको रो। बाकी देख कोई काम आया थार बापा इतो भलो कीधो, आज अपो देख कठा रा रिया, रस्ता माथे आ गया। ए, यूं नी हिकाणो छोरा ने। बेटा, मने था माथे घणो गर्व है, तू कितो होशियार है। देख, कितो ही मिनख खोटाया कर ले, अपो ने कदी भलो करनो कोनी छोड़नो बेटा, रोम हैंग देखे रियो। अरे, कोई वे गयो, तू इतनी क्यों रोवे रिया? कोई नी दादी सा, आपने कठे छोड़ना, मैं आपने छोड़ो पा। हाँ, अबे खुद तो कठा रा रिया ही नी, आपने छोड़ दो। मोरे तो अबे कोई पतो ही नी, कठे जाणो, कठे नी। पतो वेवतो तो जावा री जल्दी वेवती, घर ही कोनी तो कोई जल्दी। अरे, एड़ो कोई वे गयो है? कोई नी, सब ठीक है, राम जी री कृपा हैंग बढ़िया है। ना, ना, थारो छोरो आज मारी जान बचाई है, मारे थोड़ो तो उपकार है माथे, मने बता दो, मैं ही थोड़ो कोई होसूं, थोड़ो भलो कर सकूं, थोड़ो घणो मने बताओ, थोड़ो कोई दख है, दख वोटे कम वे थे मने को, थोड़ो थोड़ो मन हल्को वई। दादी सा, मारा बड़ा पप्पा है ना, मोने हेंगो ने घर थी बारे काढ़ दिया। चुप, कोई नी कहणो, बड़ा पप्पा है नी वे। अरे, यूं कीकण घरू बारे काढ़ दिया? कोई कहूँ दादी सा, कोई कोनी राखियो, हाँ, है जेड़ा घरू बारे काढ़िया। अब कठी ने जावो, कोई ठा नी पड़े। राम रे भरोसे निकलिया हो, अब कोई ठा कठे पोसाइन कीकण राखी, कोई कोनी खावा पीवा रो के कोई चीज कोनी, कोई जगह के जहर के कोई कोनी दीदा मोने तो, हाँ, है जेड़ा काढ़िया। मारा धणी इतना सार कमाया, ने मेरे मारो जेठ केवे के मजदूरी ले लो। अरे हक है, हक लो, मजदूरी कोई मोको बढ़िया ढुका। ओहो, राम रो ओ खेल है तो 2 घंटा बैठी, मारो जीव मोन्यो ही कोनी। अबे बस यूं करतो कि अबे उठे न जा, मंदिर में बैठी बैठी कोई ठा कोई वियो। अरे मारो तो घर ही कोनी इन दिशा में, मने तो उन दिशा जाणो तो मैं इन दिशा में हाल गी। अरे अबे ठा पड़ियो राम जी ने थोती मिलाणो तो। देख्या आज रे जमाना में इतना ईमानदार एड़ा भी भाई वेवे हैं? भाई हाव नी ज्यू काढ़ दियो, धोखो दे दियो, घरू बारे काढ़ दियो, लुगाई टाबर हमें यूं ही नी होचियो कि कोई करी कीकण रही, कोई खाई पी। ने तो भी भाई आज रे जमाना में एड़ो भाई कि भाई रे बारे में गलत नी बोले, नी गलत हुणे, एड़ा संस्कार ने एड़ो जमाना में एड़ो मिनख तो मैं पहला कदी कोनी देखियो। बेटा, मारी एक दुख घणो है, मारे पया टका रुपया घणा ही है, चार चार फैक्ट्रियों हाले है, फ्लैट, बंगला, घणा ही किराया माथे दीदोड़ा, दुकानों घणी दीदोड़ी भाड़ा माथे, रुपयो घणो ही आवे, पर मारे औलाद नी है, ने अजे दन तक तो ठा कोनी पड़ियो। पर अबे मारा धणी बुढ़ापा में बीमार घणा रेवे, तो अबे माऊं इतनी सेवा कोनी वेवे। इतना टाइम कीधी, अबे मारो ही यूं मन के तो आज मैं राम जी ने कियो कि एक संतान तो दी वेती, तो मारी सेवा करता, मारे धणी री सेवा करता, बुढ़ापा में कुण सेवा करी? रुपयो टको तो घणो ही है। और आज देखो राम जी थारती मिला दिया बेटा। एड़ी देखो, एड़ो मने भाव, एड़ो मारे राम जी कृपा कीधी, एड़ो मारा राम जी कृपा कीधी कि बेटो, बीनणी न पोतो। मैं तो कहूँ थे मारे घरे हालो, मारे बेटो, आज मारो बेटो हैंग थारी, मारे दोई जणा री बस सेवा करजो, रोटी हाक देजो, हैंग व्यवस्था थारी। मारे घणा ही परिवार वाला है, घणा ही रिश्तेदार है, आगा नेड़ा के आई ने बैठा, के थोरी सेवा कर लो, मो थोरी सेवा कर लो, मोने राख लो घरे। पर मैं जाणू कोई मोरी सेवा कराने नी आयो, हैंग पया रे लालच आया, पया देखने कि हाँ इना कने पया, इना डोकरा डोकरी गियो पछे हैंग मोरे ही वे जाई। पर मने ठा है, थोरे मन रो भाव देख लियो नी। आज रो कलयुग रो टाइम है, एड़ा रिश्तेदारों, एड़ा मिनकों ने घरे ला दो कि हाँ बेटा बनाओ ना, ने कोई ठा कोई कन टाइम कोई करे पया रे लालच में। पर आज मने राम जी एड़ा इंसान मिलाया है, मैं कोई कहूँ, जो भाई इतो खोटो कर ले, विन भाई रे बारे में खोटो कोनी होचे, वो कोई मनक है। मैं तो कहूँ राम जी साक्षात मिल गया मने। दादी सा, मारे ने राम री कटे तुलना करो। मारा राम, वे तो मारा स्वामी है, मैं विनोरो दास हूँ। बेटा, थामे गुण राम जी वाला है। बे मारी विनती सुन लो, ने मारे हाथे हाल जाओ, मारे डोकरा डोकरी री सेवा करजो, ने थाने घर मिल जाई, परिवार मिल जाई, थे कटे भटकोला। हाँ सा, सेवा रो मौको मिले, आ तो राम जी री घणी कृपा है, जड़े बूढ़ा मायतो री सेवा मिली, मैं जरूर हालोला। थे सही कियो तो राम जी अपरी हैंग व्यवस्था करी। घरू बारे निकलियो ने देखो टाइम ही कितो वियो तो, कितना ही कदम हालिया ना, पर इतनी बढ़िया व्यवस्था रेवा पेवा खावा री सबरी है, अपन सेवा मायत मिली। देखा, राम जी रो विश्वास तो हेंगू मोटो विश्वास, हेंगू मोटो भरोसो है। राम जी रे विश्वास में इतना सालों में कदी कोनी कियो राम जी ने कि मने औलाद क्यों कोनी दीदी। आज देखो राम जी मने एड़ी औलाद, मारी औलाद वेती, मारे पेट री औलाद ही वेती, तो कोई ठा इन टाइम वा मारी सेवा करती कि नी करती, कटी वृद्धाश्रम में नोक देती, कटी पड़िया रहता। आज मने एड़ी औलाद, एड़ो बेटो दीदो जो मारी सेवा करी है। धन रो कोई लोभ नी है, रिश्ता री जने इतनी फिकर है, तो संस्कारवान, एड़ा लोग कटे आजकल रे जमाना में, एड़ा राम जी मारे माथे कृपा कीधी है। देखो, राम जी रे भरोसे एक फैक्ट्री छोड़ी, चार चार फैक्ट्रियों मायत हाथे सब कुछ तो व्यवस्था कर दी राम जी री, कानी चीज री कमी राखी राम जी मारे, कोई कमी कोनी राखी। मासा, घणी कृपा वई कि आप राम जी थी मारे वास्ते एक प्रार्थना करजो, राम जी ने आप केजो कि मारा भाई ने कोई सजा मत देजो, इनारो कर्मों रो कोई सजा मत देजो, मारे भाई ने घणी खुशियां देजो। देख बेटा, कोई कितो ही कर लो, जो खोटा काम कीधो है, विनो तो भोगणो ही भोगणो है। न्याय तो वही रे वही। राम रे घर देर है, अंधेर कोनी है। जदी राम जी नी इंसाफ करी के वदी थारे भाई री बुरी घणी हालत वेला। आज वने पया रो मोह है नी, वने पया रो नी घमंड वे गयो नी, जो आज तोने यूं लातो ठोक ने बारे काढ़ दिया। अरे ओ घमंड है नी, घणा दिन कोनी हालेला। अब देखजे। इन संसार में जो जेड़ा कर्म करी विने वेड़ो भोगणो ही भोगणो है। हाँ मासा, कर्मों रो भुगतान तो करनो ही करनो है, कर्म तो भोगना ही भोगना है। तो चालो, अबे थारे पिताजी वाट जोई रिया वईला। मंदिर आई थी, अबे हालो, घणो टाइम वे गयो। हाँ दादोसा, मैं भी जाऊँ दादोसा कने, मैं दादोसा रा पग दबाऊँ, दादोसा री सेवा करूँ। देखो, इन जमाना में जो जेड़ो कर्म करी विने भोगणो ही भोगणो है। ने कोई अपोर हाथे गलत कर्म करे रियो, खोटो कर्म करे रियो, तो अपो होचो कि अपो ही विना हाथे खोटो कर लो। अरे खोटो करा री जरूरत नी है, भळावो राम ने। जदी राम ने भळा दियो नी, हैंग व्यवस्था वे करीला, पछे चीज का नी कमी कोनी रेवा देला।